सुशोभित लखन से बागिया सुशोभित लखन से बागिया सुशोभित कोयला पतिहायौरी चकबा चकोर मोर करता के सोर मोरा बाटे विभोर हजार का पुरस्कार बार बार हम बोलोगी करो भगवान खजाना में ही भंडार भर में रखी लड़का के चाचा जी बने देखो लड़का के बाबूजी से ज्यादा एकदम रुपया हमने के पुरस्कार देकर मनोबल के बढ़ाओगे मन बा यही तरह कलाकार के रात भर मनोबल बढ़ावत रहे यही तरह हमनियों का तन मन लगा के गान गाने गावत रह जा कोयल पपीहा और चकवा चकोर मोर करता के सोर भोर बाटे विभोर एक चुसता दूसर में घुसत एक चुसता दूसर में घुसत रागन के पावे लोभित निर्मल जल में बाटे कमल खिलल बाटे भाई अशोक जी के दाना निकल जब देखले अरे सिकोंदो अरे बगिया के देखी सुंदर दीदी समाना मोहित यही बीच में गोस्वामी तुलसीदास जी को चौपाई लिखने के तरह गिरिजा जन जननी बधाई संग सखी सब शुभ सयामी गावहि तुम मनोहर दुल्हन सरकार के चाचा जी के कर कमल द्वारा बहुत बहुत रुपया पुरस्कार मिलुए हार्दिक हार्दिक अभिनंदन करब एन सीता जी गिरजा जी के पूजन करे खातिर सखी लोग के साथ में आ रहल बारी फुलवरी के ओर बढ़त आवतारी तब तो के रामचंद्र जी लखनलाल से कहतारे कि ये लखन देखो तारा फुलवरी कितना सुंदर बाई और वर्णन बड़ाई कैला से ना हो रही अरे बगिया में फूलवा गोमके पोखरा में मछली चमके पोखरा में मछली चमके एक
तब तक एक सखी सी संग बिहाई गई रही देखो न फूलबाई। सीता जी सखी लोग के साथ मैंने पूजा करे में झूला तारी तब तक एगो चंचला नाम के सखी रहली रास्ता बिछिल गईले और रास्ता बिछिल के कहां चल गली जाना बगिया में राम और लक्ष्मण दोनों भाई रहे लोग जननी की ना। अब जब गईली राम के ऊपर नजर पड़ल तो देख के कहतरी कि आई रे दादा अरे वाह ई कितना सुंदर सुकुमार दो जना भाई लोग बहुत बहुत का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन करो। बेकारे मेरा जनक जी परण कइले बाड़े इनके से का अच्छा सीता के सदिया सेट हो जाई तो कितना निक लागी। कोई जैसे जब देख के आइल बाड़ी ना हंसतारी ना बोलतारी सखी लोग कहल कि अरे तोरा का हो गइल बा अरे ना हंसते बाड़ी से ना बोलते बाड़ी से अरे का कुछ भइल हां हो चंचला कहतरी कि का बोली कैसे बोली देखले बा आंख बोले के बाटे मुंह के अखिया देखले रहे तकर जो अखिए के बोल देकर रहे त वर्णन बड़ाई हो जाए लेकिन बोले के बा मुंह के देखले बाटे अखिया देखले बा आंख कैसे 101 रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन करब आदरणीय अच्छा मुखिया प्रतिनिधि निर्मल कुमार यादव जी राजपुर के धरती से पुरस्कार मिला हमने के तो मुखिया जी लगे कार्यक्रम करे आइले रहनी है जा हो जाए हो बाबा हां कार्यक्रम हमने के भइल रहे ये रोशन जी रहल है इहे सखी कहतारी अरे की बोलता त मुंह बाकी देख ले बा आंख कैसे बोली हो आ कैसे बोली हो पता ठीक से नहीं होई हे बखान कैसे बोली हो कैसे नहीं होई हे बखान कैसे बोली हो घर जी भर जाए सुना बगिया के देखे खातिर आइले दूनो भाई सावरा मोर बारे कोई से बताइए मोला भाई हमने के पिता समान प्यार दुलार देवे गार्जियन श्री बिहार दंगल पहलवान चाचा जी के कर कमल पुरस्कार ना आशीर्वाद और यही आशीर्वाद के जरूरी बाटे यही तरह आशीर्वाद बना के राखी परम पिता परमेश्वर हमनी सब के मन में जितना भी सपना लगौले बानीला ददन यादव टीम के जितना भी सपना बा अपने सपना जरूर पूरा होए ऊपर वाला के कृपा होई तो जरूर सपना पूरा होई। दिन के पीछे रात बा रात के पीछे दिन बा तो देर बा लेकिन अंधेर नहीं के जनभव से डूबे उभव से डूबे नहीं रह जाला तो परम पिता परमेश्वर से हम ये गुजारिश करब कि हमारा पुकार सुनत होया तो हमारा पुकार पर विचार जरूर करेगा। बगिया के देखे खातिर आइले दूनो भाई सावरा बोल बारे कोई से बताई सावरा बोल बारे कोई से बताई बहुत सुंदर पुरस्कार हमरे पुष्पो यादव जी जीवन दीप जांच घर बक्सर के धरती से चल के आइल बानी कार्यक्रम करवा शोभा बढ़ाने बार बार और का हम बोलो की करब से बात के प्रतीक्षा लगाले बानी रोहित प्रधान जी तनी खड़ा हो जाए इ लोग का गर्दन में माला डाल उठ जाए भैया अब तनी नहीं ना तनी हो माला दो ले बगिया के देखे खातिर आइले दूनो भाई सावरा बोल बारे कोई से बताई अरे सावरा बोल बारे कोई से बताई मुहां जैसे नहीं आंख में जुबान
कैसे बोली हो और कैसे नहीं होई है बखान कैसे बोली हो ये जान जे के वर्णन बड़ाई करत तारी हां ओइ जैसे आइल बड़ी जब सीता पूछली कि का बात बारे त कहली कि हम ना बताब तू चल के फुलवरिया में खुदे देखल हमरा बतावे लायक बाने परसों के ही जे खड़ी पाई लगोने एगो चलते चलते लैलारी मारब जा सोनू भैया केने कर गई ने सोनू भैया देखी का सोनू भैया संतोष भैया सोनू भैया केने कर गई ने चलिए।